नाली उली निकालथों, झाड़ू उड़ू करना पड़थे। वो नाली कचरा जो जाथे पानी उनी, वो नाली निकालथों, झाड़ू पोछा करथों, कचरा मन ला बीनथों, फेंकथों, ये सब काम करथों। स्थिति अते खराब हो गे कि जो बहिनी मन के पायल, मोर सगाई के अंगूठी, माँ थोड़ा बहुत पहिने जैसे सोना चांदी, ऐंठी उठी सब ला बेच के माँ के इलाज करा हन। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि जानत हो आप मन हा, हमन हा हमर चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के जाने माने हास्य कलाकार राजेंद्र कुमार बारले जी हे। और बारले जी ह जो है बहुत सारा जो है, ऐसे बात करन तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म मन में देखे हो आप मन हा, साथ ही साथ छत्तीसगढ़ी जो नाटक आए पहली कैसेट के वो दौर रहिस, ओमे बहुत अकन नाटक में भी काम करे हे। और बात करन तो बहुत अकन इखर मन के जो है नाटक हे, ओ मन ला आप मन हा आकाशवाणी में सुनत हो, दूरदर्शन में भी देखत हो। अउ इखर मन के बारे में जानबो, आप मन हा बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो अब ज़्यादा देर न करते हुए सीधा हमन हा गोठ बात करथन राजेंद्र कुमार बारले जी। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है चैनल में। जय जोहार। हाँ, जय जोहार। जी। बारले जी, ये बताओ सबले पहले आप मन हा, जी। आप मन के वर्तमान में अभी रहना कहाँ होथे, जन्म कहाँ होय रहिस हे, कब के जन्म हे? हाँ, मोर जन्म 1971 के। 71 के। जी। कहाँ होय रहिस हे? यहीं होय रहिस हे, जहाँ बैठे हन, इहे कुम्हारी में होय रहिस हे। कुम्हारी, जी, जिला रायपुर। जिला दुर्ग। जिला दुर्ग। जी सर। अच्छा। यहाँ मोर जन्म स्थल ही हरे, मोर नेरवा भी गढ़ यहाँ। अच्छा, अच्छा। जी, जी। यही में पालन पोषण यही होय हे, यहीं से पले बढ़े हों। और शिक्षा कुकदा है, वहाँ स्कूल में पढ़ाई करे हों। ओकर बाद आठवीं तक रहिस हे, फिर नौवीं से कुम्हारी बस्ती में पढ़ाई करे हों। और आज मैं पढ़ाई छोड़ के अपन जी। काम। पढ़ाई कहाँ तक होय आप मन के? पढ़ाई स्थिति के अनुसार, स्थिति खराब रहिस, ओकर अनुसार मैं 10वीं तक पढ़े। 10वीं तक पढ़े हो? जी, जी। अच्छा। ये बताओ, आप मन हा तो कलाकारी के क्षेत्र में कैसे टाइप के रुझान होइस, कैसे जो है ये जो है महू हा एक्टिंग करते हो, महू नाटक में आते हो, ऐसे टाइप के जी। कैसे जो है शुरुआत होइस, कब के वो बात रहिस होही? जी। मैं एक तो फिल्म बचपन छोटे रहेन, तो फिल्म देखों। और फिल्म देखों तो डांस मोला बहुत पसंद आए, तो मैं स्कूल लाइफ से ही डांस करत रहेंव। स्कूल में फंक्शन होय, तो डांस करों, कविता या भाषण वगैरह, सर मन मोर से बिना पूछे मोर नाम लिख दे। अच्छा। और करत रहेंव। ओकर बाद में धीरे, धीरे, धीरे मोर उत्सुकता बढ़त गिस, मोर शौक बढ़त गिस कि महू कलाकारी करतेंव, महू उस मुकाम तक पहुँचतेंव जहाँ, और मोर पहली बात तो ये है गुरुजी कि मोर खानदान में सब कलाकार हैं। अच्छा। सब, मोर बड़े पापा, मोर पापा, मोर बड़े पापा के बड़े लड़का, छोटे लड़का, मोर छोटी बुआ, वो पंडवानी गायिका, पंथी गायिका। तो सबसे छोटे मैं, और आज मैं भी वही लाइन में हूँ, जो मोर पूरा खानदानी कलाकारी क्षेत्र में चला रहा था। अच्छा। जी, जी। तो रंगमंच से जुड़े हों। पहले हिंदी ऑर्केस्ट्रा में रहेंव। अच्छा। ओकर बाद में छत्तीसगढ़ी प्रोग्राम में शौक लगिस तो छत्तीसगढ़ी प्रोग्राम में गयों। तो बस माता रानी के आशीर्वाद है और माँ के और बाकी घर में बहिनी, हमारे यहाँ मिसेस मन के सबके सहयोग है। यहाँ तक कि प्रोग्राम में जाए बर मोर बैग ला तैयार करके मोला विदाई करथे। अति खुशी मोला एहसास होथे, अतेक खुशी लगथे मोला कि मैं जब प्रोग्राम में जाथों ना सर जी, जी। तो मोर बैग ला फलाना चीज भुला गे हे, एला पैक कर दो, ऐसे करके माँ, मोर मिसेस, मोर बहिनी मन सब तैयार करके बिल्कुल बैग में, अटैची में पैक करके दे। जी। प्रोग्राम में जाए बर और बढ़िया प्रोग्राम दे के आओ बस। और ललक बढ़े के आज धीरे से ओकर मन के आशीर्वाद है, बड़े बुजुर्ग माता रानी के, कि मैं आज के डेट में छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हूँ, कैसेट में काम करे हूँ, रायपुर दूरदर्शन में बहुत सारे फिल्म में काम करे हूँ, एल्बम में काम करे हूँ और नाटक वाटक के सर काम करे हूँ। तो आप मन बात करें तो ज़्यादातर कौन से भूमिका में जो है रहा हो? हास्य कलाकार के भूमिका में, डांसर के भूमिका में, का कुछ? हास्य कलाकार। हास्य कलाकार। और एक डांस। अच्छा। दो चीज़। दो चीज़ में। जी, जी। अच्छा, तो जैसे शुरुआती दौर में सबसे पहले कौन से लोक कला मंच से जुड़े रहे हो? जी। और बात करबो ओकर बाद जो है आप मन ला फिल्म में भी मौका मिलिस हे, नाटक में भी मिलिस, तो शुरुआती के वो दौर ला बताहू, कौन से लोक कला मंच से जुड़े रहे हो? जी, जी। छत्तीसगढ़ी लोक कला मंच गवैया के शान, जो कुम्हारी में है, वो मैं 15 साल से विगत में रहे हूँ, 15 साल से। और डांस डायरेक्टर के रूप में रहे हूँ। अच्छा। और कॉमेडी भी करों, जो बहुत अच्छा चलन रहिस ओकर। आसपास में बहुत ज़्यादा प्रोग्राम लगे। जी, जी। हम सोए बर तरसन, लेकिन सोए बर नसीब नहीं मिले। अच्छा। अतेक अच्छा प्रोग्राम, मतलब, माता रानी के आशीर्वाद से चलत रहिस हे। कुछ कारणवश अब इस घर के स्थिति की वजह से मैं प्रोग्राम ला बंद करे हूँ। अब थोड़ा स्थिति सुधरिस, फिर कलाकार वहाँ आ गए, तो मैं अपन दूसरा प्रोग्राम में फिर चले गया। अच्छा। और आज तक मोर प्रोग्राम चलतेच हे। जी। उषा बारले में जात हूँ, उर्वशी साहू में, उर्वशी साहू करके, लोकमाया, लोकमाया जो, का बोलते, महेश वर्मा जी के, जी, जी। ओमे गे हूँ। मया के संदेश उर्वशी साहू में गे हूँ। जी, जी। मोना सेन के साथ भी प्रोग्राम दे हूँ। पंचरा मिर्झा, नवलदास मानिकपुरी, आना निषाद, जे बुलाथे सर, ओकर में प्रोग्राम में चल देथों मैं। जी, जी। जी, जी। और आप मन फिल्म में भी और नाटक में भी काम करे हो, तो कौन कौन सा जो है छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हो, नाटक के हमन बात करबो, तो ओखरो भी आप मन जिक्र करबो। जी, जी। छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हों, फिल्म है जरत हे जिया मोर, मोर गंवई गाँव, पठौनी के चक्कर, अभी नचकारिन फिल्म, अउ है फिल्म जो मैं काम करे हूँ, चार पांच फिल्म है। अच्छा। जी, जी। और रायपुर दूरदर्शन से तो बहुत सारे फिल्म है, एकरारनामा, टोटा के फोटका, अच्छा। बिजली खंबा, परन, परीक्षा, खोल दामन, जो कि बहुत अच्छा परफॉर्मेंस करे रहेन सब पूरा कलाकार, बहुत अच्छा दे रहेन प्रोग्राम ला। जी, जी। और रायपुर दूरदर्शन में महोदय जी फर्स्ट आय रहिस हो, अच्छा। खोल दामन। जी, जी। बहुत अच्छा रहिस हे। आज तक दूरदर्शन के जम्मो, जतका भी मतलब अधिकारी मन हे, कैमरामैन हे, लाइटमैन, सब आज की डेट में सर बहुत मान सम्मान करथे, जहाँ भी मिलथे बराबर मिलथे। जी, जी। मुलाकात होइस तो बराबर मोला याद करही और बराबर ओकर मोर से मिल के जाथे। जी। जी। चलतेच हे कार्यक्रम, अभी तो चलत हे लगातार। तो जैसे आप मन कोई फिल्म में जैसे काम करे बर आप मन ला मौका मिलिस हे, जी। तो कैसे टाइप के मौका मिलिस? जैसे फिल्म में बात करन या फिर जैसे नाटक में भी आप मन काम करे हो, जी। तो कोई ऑडिशन आप मन पास करे रहे हो कि कोई कखरो माध्यम से आप मन ह जो है चयन होय रहिस आप मन के फिल्म में? नहीं, मोला पता चलथे सर कि यहाँ फलाना जगह में ऑडिशन होथे। अच्छा। तो मैं जाऊँ। ऑडिशन तो आज तक अतेक सारा ऑडिशन में गया हूँ, अतेक सारा ऑडिशन में, बहुत सारा ऑडिशन में गया हूँ। और माता रानी की आशीर्वाद से ए ग्रेड में हमेशा सिलेक्शन होय। जी। लेकिन मैं समझ में ये नहीं आइस कि मैं एक गरीब आदमी, सिलेक्शन ए ग्रेड में होय के बाद 2500 रुपये के रसीद कटाओ, 1500 के रसीद कटाओ, कभी 1200 के रसीद कटाओ, तो मैं बोलों, "सर, मोर बायोडाटा वापस कर दो, मैं घर चल दूँ।" जी। बस, मोर जग पैसा होतिस तो मैं यहाँ नहीं आतेंव। ऐसे करके वापस आ जाऊँ। एक मन में दुखी तो लगे सर कि एक गरीब आदमी जो ऑटो चलात रहेंव, ऑटो ल बंद करके मैं ऑडिशन में जाऊँ और माता रानी की दया से ए ग्रेड में सिलेक्शन भी हो जाऊँ। डांस बोले, डांस भी कराऊँ, कॉमेडी भी कराऊँ, कॉमेडी करत करत इमोशनल रोल भी कराऊँ। अच्छा। जे कि पहुना फिल्म बनाए हे। तो पहुना फिल्म बनाए तो ओकर ऑडिशन यहाँ रहिस हे भिलाई 3 में, थाने के जस्ट बगल में होइस हे। तो मैं गे रहेंव, मतलब ले गिस, बकायदा कार में ले गिस हे। ऑडिशन के बाद में कार में घर में लाके छोड़िस सर जी ह। अब मोला बताइस कि दो झन सिलेक्शन हे, एक आप और एक रायपुर की लड़की। ओकर बाद कोई अता पता नहीं चलिस। अच्छा, सिलेक्शन हो गए हो ऐसे कहा हाँ जी, और पता नहीं चला। पता नहीं चला। कब फिल्म शूट हो गए, कब का हो गए। रायपुर में गए हूँ तो वहाँ जो पागल के रोल में फोटो है मोर, ओला ले गए हूँ, ऑडिशन में दे हूँ। तो डायरेक्टर बोलिस कि मेरे को एक पागल चाहिए, पागल की भूमिका में एक व्यक्ति चाहिए और मेरे सामने पागल खड़ा है। अच्छा। बहुत खुशी लगिस मोला कि मोला कम से कम पागल तो बोलत हे। लेकिन सर, ठीक है, बायोडाटा वगैरह सब रखिस हे, ओकर बाद भी कोई अता पता नहीं। मतलब बहुत सारे फिल्म हो गए कि मैं जाता हूँ, छत्तीसगढ़ के शोले बनिस, वहाँ भी गे रहेंव। वहाँ ऑडिशन में वो समय मोर जग पैसा नहीं रहिस हे कि मैं 400-500 के रसीद कटा सकूँ, तो वापस आ गया मैं। ऑडिशन नहीं दे पाए हूँ। बाकी बहुत जगह ऑडिशन दे हूँ, जेमे कि सिलेक्शन, आज मोर कास्टिंग भी हो गइस हे, कल शूटिंग स्टार्ट होने वाला है, आज नाम काट दिस। अच्छा। ऐसे ऐसे होथे, जेकर नाम से थोड़ा सा मैं अब फिर भी माता रानी पे विश्वास रखता हूँ कि जब तक मैं जीहूँ, कलाकारी में पीछे नहीं हटों। कलाकारी मरते दम तक मोर कलाकारी मोर साथ में रहे। जी, जी, बिल्कुल। आप मन के जो है ऑडिशन होए, ओमे सिलेक्शन ए ग्रेड में होए, फिर भी जो है आपके टैलेंट ला ओमन नहीं पहचान सके। नहीं, नहीं, अब कहीं ना कहीं एखर से जो है आपला भी जो है कहीं ना कहीं दिल में ठेस पहुंचत होही। जी, जी। और बिल्कुल हम ये बात ला भी बोलबो हमर चैनल के माध्यम से कि कलाकार के पास अगर टैलेंट है तो ओला पैसा में नहीं तोलना चाहिए। जी। ओकर टैलेंट ला पहचानना जरूरी है। जी। हालांकि ये आप जो है वो समय आपके परिस्थिति जो है उतना नहीं रहिस हे, जी, जी। फिर भी जो है टैलेंट ला तो देखना चाहिए निश्चित रूप से। मोर वही कहना है महोदय कि आदमी मोला मत पहचाने, मोर अंदर जो कला, माँ सरस्वती जो कला दे, वो कला ला आदमी पहचाने, तो कलाकार नाम के अउ पैसा के मोहताज नहीं रही। जी, जी। वो एक तो कलाकार महोदय नाम बर मरथे, एक बार पैसा नहीं मिलही तो ओकर बर नहीं जाए, नाम कमाए बर जाथे। लेकिन एक गरीब आदमी नाम के साथ साथ पैसा मिलथे तो ओकर साथ में आठ परिवार है, तो वो अपन शौक पूरा करही। जैसे कि मैं व्यक्ति, एक अकेले व्यक्ति अगर मैं अपन शौक ला पूरा करत हूँ, तो मोर पीछे में सात झन हैं। जी। कमाने वाले में और खाने वाले सात झन हैं, तो मैं कैसे ओला भरपाई कर पाऊँ? जी, जी। दो रोज, तीन रोज में ऑडिशन में जात हूँ, एती जात हूँ, मोटर गाड़ी में जात हूँ महोदय, तो मोला किराया भाड़ा लगही। हाँ। तो मैं किराया भाड़ा जात हूँ, मंगत हे पैसा मोर से कि 2500 के रसीद कटाओ, 1500 के रसीद कटाओ। अगर मैं ओती दूँ तो एती भूखा रहे पड़ी। हाँ, जी, जी। जी, जी। एक वजह से मोर दिल टूट जाथे। ऑडिशन में जाए के मन नहीं करे, लेकिन कहीं भी ऑडिशन होथे तो बराबर मैं जाके ऑडिशन में बराबर ऑडिशन में जाता हूँ और बिल्कुल सिलेक्शन हो जाथे। जी, जी, बिल्कुल। जी। आपके अंदर वो टैलेंट है, तो निश्चित रूप से माँ सरस्वती का आपके ऊपर आशीर्वाद है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो एक बार में ही आप मन के सिलेक्शन हो जाथे। परिवार में कौन कौन हो आप मन? मैं हूँ, मोर माँ है, मौसी के दो लड़की है, मोर मिसेस है और मोर तीन बच्चे हैं। अच्छा। ये दो लड़की, एक लड़का है। अच्छा। जी। अभी आप मन हम बतात रहे हो कि पहले आप मन ऑटो चलात रहे हो। जी। अभी वर्तमान में का काम बूता करत हो? अभी वर्तमान में सर, अभी काम धाम कहीं मिलत नहीं है। कोरोना काल में बहुत परेशानी के सामना करना पड़ी। अब जहाँ भी काम पता करे बर जाऊँ तो काम नहीं मिले और स्थिति घर के वो खराब हो जाते थे। जी। तो अभी नगर पालिका में नाली उली निकालता हूँ, झाड़ू उड़ू करना पड़थे। जो नाली कचरा जो जाथे पानी उनी, वो नाली निकालता हूँ, झाड़ू पोछा करता हूँ, कचरा मतलब बीनता हूँ, फेंकता हूँ, ये सब काम करता हूँ। जी, जैसे आप मन हा कलाकार हो और छत्तीसगढ़ के बड़े-बड़े कलाकार मन के संग जुड़े हो। जी, जी। कहीं ना कहीं आपके स्थिति ला हमन देखत हन, आपके घर ला दुआर ला देखत हन और ये अभी बैठे हन तेन घर ला भी देखत हन, तो कहीं कोई कलाकार या शासन सरकार द्वारा कोई आप मन ला मदद मिले है, कुछ बात करें नहीं, तो? अभी तक तो नहीं मिले है। कोई कलाकार भी आके यही नहीं पूछे कि कुछ खाए हस कि नहीं खाए हस, चावल दार है कि नहीं, बढ़िया हस कि नहीं, जी। नहीं पूछने वाला नहीं है। बस है अपन कमाओ, अपन खाओ। यहाँ तक समय निकाल के प्रोग्राम में जाके तुरंत वापस आना, फिर काम में जाना, ऐसे टाइप के चलत है। जी। काबर कि मोर खानदानी अब हो गए सर कलाकार में, तो मन में एक ललक कि मोर पता नहीं खानदानी कलाकार, मतलब मैं भी कलाकार लाइन में, सबसे छोटे घर के मैं, अब मैं हूँ कलाकारी क्षेत्र में। कतना आप मन के उम्र रहिस होही तब से जुड़े हो कलाकारी के क्षेत्र से? कलाकारी क्षेत्र में बचपन से जुड़े सर, स्कूल पढ़त रहे जब से। मतलब 8-9 साल, 7-8 साल से भी चालू है मोर। जी, जी। कॉमेडी करना तो शुरू पैदाइशी मोर वही रहे, कल कॉमेडी करना, हंसी मजाक करना। अभी बीच में सर एक घटना मोर साथ घट गई कि मैं माँ के हार्ट के ऑपरेशन करा बर, मैं चेकअप करा बर गया हूँ चंदूलाल चंद्राकर। कब के बात रहिस होही? ये अभी 1-2 साल के बात। अच्छा। जी, जी, 2 साल करीब हो जाते। तो मैं चेकअप करा बर गया हूँ, तो वहाँ जो एक डॉक्टर है, मोर बर भगवान है वहाँ, वो सरदारिन हरे, वो ह पंजाबन हरे, वो माँ के चेकअप करा हूँ, तो वो आईसीयू में सीधा डायरेक्ट ले गए। मैं मना करे हूँ, अभी मोरी स्थिति परिस्थिति ठीक नहीं है। अब मैं बड़े भैया ओकर से बातचीत करहूँ, ओकर बाद मैं कल ला दूँ, लेकिन बोले नहीं, 65% जो धमनी ब्लॉक हो चुका है और 35% बाकी है, कभी भी कुछ भी हो सकता है, इसे करके मोला आश्वासन दिस। अब मोला घर लाए बर नहीं दिस, मोला माँ ला तुरंत आईसीयू में डाल दिस। अतेक मोर स्थिति खराब हो गई कि 17 दिन आईसीयू में रिहिस माँ चंदूलाल में। जी। 18वें दिन में ऑपरेशन होइस हे। वो दरमियान में प्रचार प्रोग्राम भी करत रहूँ, दिन भर चुनावी प्रचार में हर गली हर गांव में प्रचार करूँ और रात को 10 बजे, 11 बजे प्रचार से आते हूँ तो चंदूलाल चंद्राकर आते हूँ, माँ के पास रुकते हूँ और वहाँ रुके के बाद में रात में भी जागना, फिर मैं 10 बजे तैयार होके फिर प्रचार में जाते हूँ। ऐसे करके चलत रहे हूँ। लेकिन मैं अभी माँ के, ठीक है, पेसमेकर ऑपरेशन होए, पेसमेकर मशीन लगे है सीने में, तो ठीक है, अभी माँ के ऑपरेशन हो गई, ठीक है, लेकिन स्थिति अतेक खराब हो गई कि जो बहिनी मन के पायल, मोर सगाई के अंगूठी, माँ थोड़ा बहुत पहनी जैसे सोना चांदी, ऐंठी उठी, सब ला बेच के माँ के इलाज करा हन। अच्छा। आज स्थिति थोड़ा सा ज़्यादा खराब हो गई। जी, तो वो दौरान कोई बड़े कलाकार और जैसे जनप्रतिनिधि मन के द्वारा आप ला मदद मिलिस नहीं है? नहीं महोदय, काकरो मदद तो नहीं मिले। कई झन ला बोले भी हूँ, लेकिन हाँ बोल के भी नहीं, मदद नहीं करिस। जी। मैं कहूँ कोई बात नहीं, ऊपर वाला मालिक, जेकर कोई नहीं ओकर तो ऊपर वाले रिवेज करथे। जतेक प्रयास करेन, माँ बच जा करके, बच गए, अच्छा हो गया। आप मन के आशीर्वाद, सब बड़े बुजुर्ग के, जी, जी। कि एक डेहरी रखवार घर में जो बैठ के, जी। घर ला रखने वाला फिर घर में आ गए। मैं अपन आप ला बहुत खुश नसीब समझत हूँ सर, कि मोर माँ ठीक होके आ गए। जी। खैर, गहना जो बेचे, सब बेचा के, कोई दिक्कत नहीं मोला, लेकिन माँ तो आ गए ना, जी, बिल्कुल। जो मोला पैदा करे है, पाल पोस के बड़े करे है, बस ओकर बर समर्पित हूँ मैं, हाँ। जी। जी। तो संगवारी हो, देखे हो आप मन हा जो है बाले जी यहाँ बताइन है, और बाले जी के बारे में बता देना चाहत हूँ संगवारी हो आप मन ला कि बाले जी जहाँ भी जाही और कोई ऐसे जो जगह नहीं होही हमर छत्तीसगढ़, और छत्तीसगढ़ के बाहर भी आप मन हा देखो, असम जैसे राज्य है और हमर छत्तीसगढ़ के अलग-अलग जो है क्षेत्र में आप मन जाहू, तो बाले जी कोई परिचय के मोहताज नहीं, हर कोई जानथे बाले जी ला, राजेंद्र कुमार बाले। और अतना बड़े कलाकार होके आज बताइन हे मन, आप मन सुने ही हो कि आज नगर पालिक निगम जो है वहाँ अभी सफाई कर्मी के रूप में काम करथे, नाली साफ करत हे। ये स्थिति है हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के। तो आप मन ला सोचना है और हमर छत्तीसगढ़ के जो है जिम्मेदार जो है नागरिक मन ला सोचना है कि हमर छत्तीसगढ़ के का कलाकार मन ह का नाली साफ करही, आप मन ला सोचना है। और जो देखत हो हमर चैनल के माध्यम से, तो बिल्कुल ये चीज़ ला आप मन ह जरूर ध्यान रखो कि कलाकार जो है अतेक हमर छत्तीसगढ़ के मान ला बढ़ाथे और कलाकार मन के ये स्थिति, ये हमन ला शोभा नहीं दे। तो बिल्कुल आगे आने वाला भविष्य में ऐसन कलाकार मन के और अन्य कलाकार मन के जो है स्थिति ना हो, कलाकार मन ला जो है सही जो है बात करन, सम्मान मिलना चाहिए। हम यही चाहथन, हमर चैनल के माध्यम से यही अपील करबो, जिम्मेदार अधिकारी, कर्मचारी, नेता मन अगर देखत होहू तो बिल्कुल कोई कलाकार ऐसन स्थिति से ना गुजरे, मदद जरूर करना है हमन ला। बाले जी, जाए के बेरा होवत हे, का कुछ आप मन ह कहना चाहू? लंबा समय से कलाकारी क्षेत्र से जुड़े हुए हो, जी। मंच से जुड़े हुए हो, नाटक फिल्म में, जी। का कुछ आप मन के संदेश रही, ये बताओ। मैं ये चाहता हूँ महोदय कि एक कलाकार अपन सब कुछ ला छोड़ के कलाकारी में जाथे, नाम और वाहवाही। ये कलाकार सिर्फ ताली के भूखा, वाहवाही के भूखा, नाम के भूखा रहिथे। लेकिन समय ऐसे है कि ओकर पीछे में सात आठ परिवार है, तो उहो ला भी चलाना पड़थे। जी। अतका मेहनताना बहुत कम हो जाथे। प्रचार में भी आज से 20-25 साल हो गए। अतिथि आदरणीय पूर्व सीएम रहिसे अजीत जोगी जी, ओकर प्रचार करे बर हम गे रहेन। तखतपुर, मुंगेली, चांपा, जांजगीर, बिलासपुर, कोरबा, मरवाही, तो ये वहाँ प्रचार करत रहेन। वहाँ फिर 500 मिले है प्रचार में, और आज भी प्रचार करथन, आज भी 500 मिलथे। मोला दुख अतका लगथे बहुत ज़्यादा कि कलाकार मन ला 25 साल, 20 साल पहले 500 मिले प्रचार में, और 25 साल बाद आज, जबकि आज हर चीज़ महंगाई की कगार पे बढ़े है। कगार पे बढ़ गए। जी, फिर भी कलाकार की रेट नहीं बढ़े। कलाकार के वैल्यू नहीं है, कहे जाए तो। जी, 500 रुपये आज भी प्रचार मिलथे। जी। मैं नहीं, अउ कलाकार भाई मन गरीब होही, उहू मन प्रचार करथे, उहू मन जाथे, लेकिन यही थोड़ा सा मोर दुख लगथे। मैं अपन बारे नहीं, मैं तो कैसे भी कमा खा लेथों, लेकिन अउ मन हे बेचारा मन जो कार्यक्रम के भरोसे हे, प्रोग्राम के भरोसे हे, वो मन कैसे करत होही? बस यही थोड़ा सा मोला दुख लगथे कि सब चीज़ के रेट बढ़ गए और कलाकारी के, प्रचार वाले कलाकार के रेट नहीं बढ़े। बस ये थोड़ा सा दुख लगथे मोला। जी, बिल्कुल, कलाकार मन के जो है, जो कलाकारी करथे, कहीं भी जाथे, तो उचित ओखर मन के जो है व्यवस्था, भुगतान होना चाहिए। होना चाहिए। महंगाई के ये दौर है। हाँ जी, महंगाई देखते हुए। बिल्कुल। जी, जी। मैं आप मन से भी प्रार्थना करत हूँ कि आप मन एक कलाकार के भावना और कलाकार के कला के इज्जत करो और वोला ओकर मेहनताना बराबर दो, ताकि वो खुशी खुशी, वो दुखी होके प्रोग्राम में ना जाए, खुशी खुशी प्रोग्राम में जाए और खुशी खुशी वापस आके अपन परिवार के मुंह में चारा आराम से डाल सके। बस आप मन थोड़ा कलाकार के कला के मान बढ़ाओ, अतका बढ़ात हव, बहुत खुशी की बात है। और कलाकार सिर्फ ताली वाहवाही के भूखे रहिथे, आप ला बताई चुके हूँ, संगों संग पैसा के भी भूखे रहिथे। जी, बिल्कुल, बिल्कुल, जी, वो तो बहुत जरूरी है। जी, बहुत जरूरी है। जी। हम अपन ला देखबो तो चार परिवार है, ओला कौन देखही? बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हास्य कलाकार राजेंद्र कुमार बारले जी, जिखर मन सन गोठ बात करे हन, अपन बारे में बताइन हे, आप मन ला भी जो है जाने के मौका मिलिस हे इखर परिस्थिति, स्थिति के बारे में। जोन कलाकार बारले जी जो है छत्तीसगढ़ में कोई परिचय के मोहताज नहीं है, आज एखर स्थिति से आप मन भी रूबरू हो हो। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, इखर मन के जो घर है, आप मन हा भिलाई से रायपुर तरफ जैसे जाहू तो ओवरब्रिज है कुम्हारी में, कुम्हारी के पास जस्ट उत्सव मोटर्स, उत्सव मोटर्स के जस्ट बाजू में लगे ही इंखर घर ह। अउ वहीं रहिथे, वहीं रहि के अपन काम बूता करथे, कलाकारी करथे। छोटे से घर हे और बड़ा जो है स्थिति इंखर हम बात करन तो दयनीय है। और अगर आप मन भी मदद करना चाहो तो बिल्कुल मदद कर सकत हो। इंखर एड्रेस ला मैं बता दे हूँ, कुम्हारी में उत्सव मोटर्स है ओवरब्रिज के पास, वहाँ है इंखर घर ह। और बिल्कुल सहयोग आप मन भी करो संगवारी हो, कलाकार मन के मान सम्मान बढ़ाओ, काबर इमन ह हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करथे, तो हमरो जिम्मेदारी बनथे कि कलाकार मन के हमू मन ह सहयोग प्रदान करन। तो संगवारी हो, अभी दो हमला विदा, आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना कलाकार मन से मिलवात रहिबो। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।